नालों तो अपोजिशन जो इतिहाद पीडीएम गुजरांवाला खां पोइ कराची में पावर शो लाइ तैयार है। कराची के जिन्ना ग्राउंड ते पीपल्स पार्टी की मेज़बानी में थींदड़ जलसे जूं तैयारियूं मुकम्मल कई वयूं आहिनि। अहम ख़बर है अव्हांखे आगाह पिया क्यों अपोजिशन के इतिहाद पीडीएम पारां जेको आहे गुजरांवाला खां पोइ हाणे कराची में ॿियो पावर शो कयो पियो वञे। पीपल्स पार्टी की मेज़बानी हेठि जिन्ना ग्राउंड में जलसो थी रहियो आहे, जंहिंमें मुख़्तलिफ़ शहरनि खां काफ़िला पिण अचण जो सिलसिलो शुरू थी वियो आहे। इन हवाले सां असां वीडियो लिंक ते पाण जॉइन किया है। कराची में आवाज़ न्यूज़ रिपोर्टर गाज़ी झंडी इन हवाले सां वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं। जी गाज़ी, जलसे की तैयारियुनि बाबति आगाह कजो। जी गाज़ी, जलसे की तैयारियुनि के हवाले सां कहिड़ा अपडेट्स आहिनि? जी बिल्कुल, कराची में पीडीएम जो जो अॼोको जलसो है उन जो तैयारियूं मुकम्मल आहिनि। मुझे पुठियां तव्हां ॾिसो पिया ही स्टेज है जेका मुकम्मल तौर ते तैयार है। पिंडाल सजायो वियो है। लगभग एक हफ़्ते खां वठी तैयारियूं हलंदड़ हुयूं। हींअर कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां अलावा सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि सां ताल्लुक़ रखंदड़ काफ़िला पहुचण शुरू थी विया आहिनि। तोड़े जो अॼु जलसे जो जेको बाज़ाब्ता वक़्तु ॾिनल आहे उहो 4 बजे ॾिनल आहे। इम्कान आहिनि त को 5-6 वगे जलसो मैच्योर थींदो, पर हींअर खां वठी लाड़काणे समेत सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि खां कारकुननि जा काफ़िला औरतूं पहुचण हिते शुरू थी वियूं आहिनि। जलसेगाह में भेरे भेरे सां पाकिस्तान पीपल्स पार्टी जा मरकज़ी अॻुवान जलसेगाह पहुची करे इंतज़ामनि जो जाइज़ो वठनि पिया। मीडिया वर्कर सुबुह खां वठी इन जलसे जी कवरेज लाइ पहुतल आहिनि, छाकाणि त हीउ जलसो मुल्की सियासी तारीख़ में अहमियत रखे थो। इन करे मीडिया भी हिन जलसे जी जेका कवरेज है वह स्पेशल करे पई। अॼु इम्कान आहिनि त कुछ देर में मरियम नवाज़ शरीफ कराची पहुची वेंदी, जॾहिं त मौलाना फजल रहमान इन जलसे में शिरकत लाइ रात खां वठी हिते कराची में पहुतल है। बिलावल भुट्टो ज़रदारी चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी की हैसियत में इन जलसे जो मेज़बान है। बिलावल वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सां गॾिजी रात इन जलसे गाह जो दौरो करे चुको है, इंतज़ामनि जो दौरो करे चुको है। अॼोको जेको जलसो है उनखे निस्बत ॾिनी वई आहे 18 अक्टूबर सां। 18 अक्टूबर ते शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे काफ़िले ते कारसाज़ वटि हमलो कियो वियो हो। ॿिनि बम हमलनि में केतिरा ई पीपल्स पार्टी जा कारकुन शहीद थिया हुआ। इन करे कारसाज़ वारो जेको इलाइक़ो आहे उते शहीदनि जी यादगार क़ाइमु आहे। हींअर उते पिणु मेलो मतल आहे कारसाज़ जे शहीदनि खे भेटा पेश करण लाइ। अॼोके जलसे जी जेका ही मरकज़ी जलसे जो पिंडाल है वो मज़ार कायद भरसां बाग जिना में सजायो वियो आहे। ज़रिया ॿुधाइनि पिया त अॼु पीडीएम जा अॻुवान जॾहिं हिन जलसे खे ख़िताब कंदा त अॼोके जलसे जी एजेंडा में सिंध जे जज़ीरनि ते वफ़ाक़ी ऑर्डिनेंस वसीले वालार वारो इशू शामिल हूंदो, पर इहो अञा ताईं कंफर्म न आहे। ज़रिया ॿुधाइनि पिया त पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चवण ते पीडीएम पंहिंजी एजेंडा जो हिसो बणायो आहे सिंध जे जज़ीरनि वारे इशू खे। जी अच्छा गाज़ी, SOP के हवाले से कहिड़ियूं तैयारियूं कई वयूं आहिनि? सनाला तव्हांजो आवाज़ मूं वटि मुकमल नथो अचे, पर मजमूई तौर ते जेके जलसे जी तैयारियूं आहिनि उहे मुकमल आहिनि। ही तारीख़ी जलसो इन बुनियाद ते करार ॾिनो वञे पियो, छाकाणि त इन में 11 मुख़्तलिफ़ पार्टियूं आहिनि। गुजरांवाला में जेको पीडीएम जो जलसो थियो हो उन खां पोइ ही जलसो अॼोको पाकिस्तान पीपल्स पार्टी जी मेज़बानी हेठि कराची में थिए पियो। इन करे पाकिस्तान पीपल्स पार्टी जी भरपूर कोशिश आहे त वधि खां वधि कारकुन हिन जलसे में शरीक थियनि ऐं जेको ही जलसो आहे सियासी तौर ते पंहिंजो असर छॾे वञे। जमात JUI जा तमामु वॾा कारकुन जलसे में शरीक थी रहिया आहिनि, जिते हिकु पासे इहो चैलेंज आहे त वधि खां वधि कारकुन जलसे में शरीक थियनि। जलसे जो जेको मैसेज आहे, जेको पैगाम आहे, उहो सगारे तरीक़े सां रिकॉर्ड कयो वञे। ॿिए पासे सिक्योरिटी जे हवाले सां बि असां ॾिसूं पिया, छाकाणि त मरकज़ी क़यादत हिन जलसे में शरीक थिए पई। स्पेशली बिलावल भुट्टो ज़रदारी जी सिक्योरिटी जा पहिरियां ई इंतिहाई सख़्त अरेंजमेंट्स हूंदा आहिनि, पर अॼु असांखे उनखां वधीक सिक्योरिटी जो बंदोबस्तु नज़र अचे पियो। 4000 खां वधीक पुलिस जा जवान जलसेगाह जे भर पासे वारनि इलाइक़नि में मौजूद आहिनि। जेको जलसेगाह आहे उनखे मुकमल तौर ते जेको लाइन्स एरिया वारो एरियो आहे उनखे सील कयो वियो आहे। कंटेनर रखी मुख़्तलिफ़ रोड रस्ता जेके हिते बाग जना तरफ़ ईंदड़ आहिनि उहे पैक कया विया आहिनि। जॾहिं त ही 3 हिते मुंहिंजे पुठियां जे करे मुंहिंजो कैमरामैन तव्हांखे ॾेखारे सघे हमाद, त 3 स्टेज ठहियल आहिनि। हिकिड़ो मेन स्टेज आहे जिते मरकज़ी लीडरशिप हूंदी, बिलावल भुट्टो ज़रदारी, मरियम नवाज़, मौलाना फजल रहमान ऐं जेके मरकज़ी कायदीन आहिनि। जॾहिं त घर में असां वारी साइड ॾांहुं नंढी स्टेज ठहियल आहे जिते सेकंड लेयर जी जेका लीडरशिप आहे उहा हूंदी, ऐं अहिड़ी वरी नंढी स्टेज मरकज़ी स्टेज जे परे पासे ॾांहुं ठहियल आहे। मुंहिंजो कैमरामैन जेकॾहिं थोरो अॻे अची करे तव्हांखे मंज़र ॾेखारे सघे त हीउ जेको जलसेगाह जो पिंडाल आहे, ही पहिरियों जेको पोर्शन आहे इहो
औरतुनि लाइ मख़सूस कयो वियो आहे। इन पोर्शन में औरतूं हूंदियूं सभिनी पार्टियुनि जूं। इन खां पोयां वरी बैरियर ॾिनो वियो आहे खारदार तारूं लॻाए, ऐं मर्दनि वारो जेको पोर्शन हूंदो उहो हिन औरतुनि वारे पोर्शन खां अलॻि रखियो वियो आहे। ऐं असांजे बिल्कुलु जंहिं पासे ॾांहुं असां बीठल आहियूं हुते मीडिया जे लाइ जॻह मख़सूस थियल आहे, ऐं असां मीडिया वारनि जे आॾो बि खारदार तारूं लॻल आहिनि। इन करे सिक्योरिटी ऐं वारो जेको पर्पज़ आहे उनखे यकीनी बणायो वियो आहे। रुॻो 3 एंट्रेंस पॉइंट आहिनि हिन जलसेगाह अंदरि दाख़िल थियण जूं। हिकिड़ो अहिड़ी एंट्रेंस पॉइंट ठाही वई आहे, दाख़िली पॉइंट, जंहिंमां मरकज़ी अॻुवान ऐं सियासी लीडर दाख़िल थींदा जलसे में। ॿ जेके एंट्री पॉइंट आहिनि उन्हनि मां औरतूं ऐं मर्द दाख़िल थी सघंदा। उनखां सवाइ मजमूई तौर ते मुकमल तौर ते जलसेगाह खे सील कयो वियो आहे। सिक्योरिटी इदारा जलसेगाह जे अंदरि ऐं ॿाहिरि मौजूद आहिनि। तोड़े जो हींअर अञा काफ़ी वक़्तु आहे जलसो शुरू थियण में। कैमरामैन जेकॾहिं तव्हांखे ॾेखारे सघे त जलसेगाह अंदरि जेका हलचल आहे कारकुननि जी आमद जो सिलसिलो जारी आहे। लाड़काणे समेत सम्झो ॿिनि इलाइक़नि मां औरतुनि जा काफ़िला ऐं कारकुननि जा काफ़िला भेरे भेरे सां जलसेगाह में पहुचनि था। घुमी फिरी नारेबाज़ी करे वरी छांव ते वञी वेहनि था, छाकाणि त हीअ पिंडाल में सख़्तु उस आहे, ॾींहुं तितल आहे। इन करे जलसेगाह जो जेको मेन मुख्य पिंडाल आहे उते वेहण ॾुखियो आहे ऐं जलसो जो इम्कान आहे त शाम 4-5 वॻे शुरू थींदो। ठीक है गाज़ी, वॾी महिरबानी जलसे जी तैयारी के हवाले से अपडेट करण जे लाइ। नाज़रीन, अव्हांखे आगाह पिया कयूं अपोज़िशन जो इतिहाद PTM गुजरांवाला खां पोइ कराची में पावर शो लाइ तैयार आहे। कराची जे जिना ग्राउंड ते पीपल्स पार्टी की मेज़बानी में थींदड़ जलसे जूं तैयारियूं मुकमल कई वियूं आहिनि। जलसे के मौलाना फज़लुर रहमान, बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं मरियम नवाज़ ख़िताब कंदा। जलसेगाह में 50,000 खां वधीक कुर्सियूं लगाई वयूं आहिनि। औरतुनि लाइ धार एंट्री पॉइंट्स मुक़ररु कई वियूं आहिनि, जॾहिं त जलसे जी सिक्योरिटी लाइ 4,000 खां वधीक पुलिस एहलकार मुक़ररु कया विया आहिनि। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि खां कारकुननि जा काफ़िला कराची लाइ रवाना थी विया आहिनि। ऐं कराची में जलसे जे मौक़े ते शहरनि लाइ ट्रैफ़िक प्लान पिणु जारी कयो वियो आहे। शहरनि खे जमशेद रोड ऐं टिनहटी खां नुमाइश वञण जी इजाज़त हूंदी। ट्रैफ़िक प्लान तहत शहरी गुरु मंदर खां सोलजल बाज़ार ऐं जमशेद रोड खां जेल फ्लाईओवर, न्यू टाउन ऐं तारिक रोड वारो रूट इस्तेमालु करे सघंदा।